डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सहरसा। डीजे रंजन हसन हुसैन करबला में हो गेलै शहीद। हसन हुसैन करबला में हो गेलै शहीद। लूटि रे गेलै पूरा घरवा रे। हाय हाय अल्लाह दिन के बचावे खातिर लड़लै सब अखीद से। भीज रे गेलै खून से जमीन। राधा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सहरसा। दस रहे आली असगर पानी भी नहीं देलकै। दस रहे आली असगर पानी भी नहीं देलकै। मारी रे देलकै अजिद दुश्मन।